स्वाधीन त्रिविध चेतना चेतन स्वरूप स्थिति प्रवृत्ति वेदम वेद कर्मादि अशेष दोषा संस्कृत स्वाभाविक अनवधिकातिशय ज्ञान फल ऐश्वर्य वीर्य शक्ति तेज प्रवृत्ति असंगीय

गुणगण कण्ठ जनानुगूल अमध्यात शीलावता स्वाभाविक गुणवधिका विजय गुणवत्तया देव्य मनुष्यादि अखिल जन हृदयानन्दनस्य आश्रित वात्सल्यैक भक्तजन भक्त जन संशेषैक भोगस्य नित्यज्ञानक्रिय ऐश्वर्यादि भोगसामग्रे समर्थस्य महाविभूते एव चरणारविन्दयुगलम् अनञ्यात्म सञ्जीवनेन तद्गत सर्वभावेन शरणम् अनुव्रजे ततश्च प्रत्यकम् आत्म

उपजो संकीर्ण पारिजातादि दिक्कल तकना उपजो बीतेगी असंकीर्ण नीज कायचित मनस्त पुष्परत्ना दी मंडप है सदा सदा त्रय उपजो सर्पदा अनुभूतियाँ पाने रपी

क्रीडा उत्तेय विनाजिते खत्र तत्र कृत दिव्य पुष्प परिजंक उपशोबिने नाना पुष्पास वास्वादरद ब्रंगा वलिभि उकी यमान दिव्य कांतर्वेन अपूरिते चन्दन अगुरु कर्पूर दिव्य पुष्प अपका हंत मने अइला सिर्यमाने मध्ये इविया पुष्टा संजया विचित्रते अगति इव्या जोगा परियंगे अनन्त वोगिनी स्वीमत वैखुंद ऐस्वर्यादि इविया ओड़ं अप्पकांत्या विष्वमाप्या इंद्रा सेशा

பிரபுத்தித்தான் கண்டம் உண்டாமல் காவலி வந்துக்கொண்டார்

தமிழீ சரணுதே ஆரூரஸ்

தா யோகம் சேம்

विभूषितेन अधिमनोहर, दिप्यभाब घर्मेन, दिप्या लीला आला उुदेन, अगिला जना जृदेन, अंतराणी, अपुर्ययंतं, बगमंतं, आत्मनो नित्यधास्य पस्तिनम् अनुसन्धाय कदागम् भगवन्तम् रायणम् मम कुलनाथम् मम कुलदेवनम् मम कुलधनम् मम भोग्यम् मम मातरम् मम पितरम् मम सर्वम् साक्षात्करवाणि चक्षुषा कदाचवन्ताम् भुजद्वयम्